देवाच्या नावाक जाऊ महिमा आता आणि सदा सर्वदा. सर्विस पोरा खर्सिया तो दुबल्या धाकट्यांक वयर काढता. सर्व जनांगामध्ये तोच महोन्नत अंतराळा वयर कास्ता ताची महिमा. सर्विस पोरा आमच्या देवा सारको कोण आसा. उंचायेर आपल्या सिंहासनार तो बसला तरी सकला पळेवंक आपल्या उंचस्थानांत तो भागवता. वय सर्गा पृथ्वीचेर दिश्ट लावंक तो भागवता. सर्विस पोरा खर्सिया तो दुबल्या धाकट्यांक वयर काढता. खालत्यांक धुळींतली तूं उखलता. दुबल्या धाकट्यांक मेळ्यांतली तो वयर काढता. कुंवारा बराबर तांकां जागो दिता. वय आपले परजेच्या